شخصیت کے ہاتھوں آپ اس سے فائدہ اٹھا رہے ہیں. آج کے تمام موضوع بہت اچھے تھے ماشاءاللہ, اور جو موضوع مجھے دیا گیا ہے وہ ہے سیلف کانفیڈنس. سیلف کانفیڈنس تو آپ تمام واقف ہی ہوں گے شاید. میں کچھ اپنی طرف سے کوشش کروں گا کہ اس کی اور تھوڑی اور جانکاری آپ کے گوش و گزار کروں, اور شاید یہ آپ کے لیے فائدہ مند ثابت بھی ہوں انشاءاللہ. تو میں پہلے جاننا چاہوں گا کہ آپ تمام میں کتنے پی یو سی کرنے والے حضرات ہیں؟ پی یو سی والے حضرات کتنے ہیں؟ اچھا, آپ اکیلے ہیں. اور جو گریجویٹس ہیں وہ, اور پوسٹ گریجویٹس؟ اچھا, تو ماشاءاللہ. اب میں آپ تمام سے صرف کچھ ہی دیر کے لیے آپ کی توجہ چاہوں گا, کیونکہ میں دیکھ سکتا ہوں آپ تمام لوگ تھکے ہوئے نظر آ رہے ہیں. لیکن جس طرح آپ لوگ انٹریکٹیو تھے پہلے 2 موضوع کے دوران, تو میں سمجھوں گا کہ میرے موضوع پر بھی آپ توجہ دیں گے, اور انشاءاللہ میں کوشش کروں گا کہ آپ کے گوش و گزار کچھ ضروری اہم چیزیں پیش کر سکوں. تو یہ جو ہے سیلف کانفیڈنس, اور میں کوشش کروں گا کہ پوری اردو میں اپنی تقریر کو پیش کر سکوں. اگر کوئی چیزیں انگریزی میں پیش کروں تو آپ سمجھنے کی کوشش کیجئے. میں سمجھتا ہوں کہ آپ تمام سمجھنے کی کوشش کریں گے اور انگریزی سے واقف بھی ہیں شاید. جی شکریہ. تو جیسا کہ آپ جانتے ہیں کہ جو موضوع ہے سیلف کانفیڈنس, یہ سیلف کانفیڈنس ایویلیوشن بائی کمپنیز, یعنی کہ each and every company has to rely on their employees in order to achieve their targets and reach their goals. Okay. ہر کمپنی اپنے امپلائیز کے اوپر نربھر ہے اس لیے کہ تاکہ وہ اپنے جو بھی مقاصد ہیں انہیں پورا کر سکے, تاکہ جو بھی ان کا اچیومنٹ ہے, جو بھی اپنا دبدبا مارکیٹ میں رکھنا چاہتے ہیں, ان تمام چیزوں کے لیے کمپنی صرف اکیلی کچھ نہیں کر سکتی, وہ آپ پر ڈیپینڈ ہوتی ہے. اگر آپ وہاں کے امپلائی بنتے ہیں تو یہ آپ کی پوری ذمہ داری ہے کہ اس کمپنی میں آپ اپنا پورا کنٹریبیوشن کریں, اور اس کے جو بھی اچیومنٹس ہیں انہیں حاصل کرنے کی پوری جدوجہد کے ساتھ کوشش کریں. تو اسے کہتے ہیں سیلف کانفیڈنس. اور تمام کمپنیز, چاہے وہ چھوٹی کمپنی ہو یا بڑی کمپنی, ان کے کئی سارے ٹیکنیکس ہیں جس کے ذریعے وہ آپ کا سیلف کانفیڈنس ناپتے ہیں. پہلے ہم یہ جاننے کی کوشش کریں گے کہ سیلف کانفیڈنس آخر ہے کیا. پہلے میننگ دیکھ لیجیے آپ سیلف کانفیڈنس کا. A feeling of trust in one's abilities, qualities and judgment. اب دیکھیے abilities کا مطلب کیا ہے. abilities یعنی صلاحیت, آپ کی صلاحیتیں, اور qualities یعنی کہ آپ کتنے بہتر انداز سے اپنی صلاحیتوں کا مظاہرہ کرتے ہیں. اور ججمنٹ اسے کہتے ہیں آپ وقت کے مطابق کس قسم کے فیصلے لیتے ہیں. آپ کے فیصلے لینے پر یہ تمام چیزیں ڈیپینڈ کرتی ہیں. تو یہ 3 چیزوں پہ نچوڑ ہے سیلف کانفیڈنس. آپ کے پاس صلاحیتیں ہونی چاہیے, آپ کے پاس اس صلاحیتوں کو اچھی انداز میں پیش کرنے کی خاصیت اور خصوصیت ہونی چاہیے, اور ججمنٹ یعنی کہ رائٹ ڈیسیژن ایٹ دی رائٹ ٹائم. اٹ ڈسکرائبس یور ججمنٹل ایبلٹیز, رائٹ. فار این انسٹنس, کین آئی ہیو دی نیکسٹ. So this is an employee who is represented as a self-confident employee in an organization. تو یعنی کہ ہم کس طرف رخ کرتے ہیں کہ کمپنیز امپلائیز کا سیلف کانفیڈنس کب ناپتے ہیں اور کن کن ذرائعوں سے ان کا سیلف کانفیڈنس ناپتی ہیں. نیکسٹ سلائیڈ پلیز. آپ دیکھ سکتے ہیں abilities, qualities and judgment makes a self-confident employee. And once an individual is a self-confident employee, he becomes a valuable asset to the company, right? And when it comes to evaluation of self-confidence, it is an ongoing process. It starts right from the recruitment process, recruitment of that particular employee, and it is an ongoing
activity as long as this employee is a part of this organization. Can I have the next slide? So as you can see, majorly in most of the companies, it is a human resource management, HR. It is a department which engages with all these things, right from recruitment and training and employee assessment and performance appraisal as well as performance evaluation. When it comes to recruitment, many of the companies, कई सारी कंपनी है, अगर वो कोई छोटी कंपनी हो तो अपना जो उनका इंटरव्यू प्रोसेस होता है वो 2 से 3 राउंड्स के दरमियान होता है, 2 से 3। अगर वो कोई MNC है, मल्टीनेशनल कंपनी है, तो उनके राउंड्स होंगे करीब 7 से लेकर 8-10। तो इन तमाम राउंड में कंपनी करती क्या है, वो सिर्फ आपके सेल्फ कॉन्फिडेंस जानने की कोशिश करती है बस, क्योंकि यही आपकी रीड, उनकी कंपनी की रीड की हड्डी है। आपका सेल्फ कॉन्फिडेंस उनकी कंपनी की रीड की हड्डी है, जिसके ज़रिए वो अपने आप को खड़ा कर सकते हैं मार्केट में और अपना जो वजूद है उसे सबके सामने ला सकते हैं। इसी का नाम है सेल्फ कॉन्फिडेंस। तो इन तमाम इंटरव्यू राउंड्स में आपका सेल्फ कॉन्फिडेंस जानने की कोशिश की जाती है तमाम कंपनीज में, चाहे वो छोटी कंपनी हो, चाहे वो बड़ी कंपनी हो, चाहे जो भी हो। देखिए, इस किस्म का उनके पास एक प्रोफार्मा होता है जिसमें आप देख सकते हैं कई सारे पॉइंट्स हैं। एम्प्लॉय का अटायर कैसा है और उनका अपने आप को रिप्रेजेंट करना कैसा है और उनके सेल्फ कॉन्फिडेंस लेवल कैसे हैं, ये तमाम चीज़ें होती हैं। और आप देख सकते हैं 3 रेटिंग है उसमें। क्या सबको नज़र आ रहा है? ये 3 रेटिंग्स हैं। तो ये बिल्कुल पहली चीज़ है जो आपका फ्यूचर डिसाइड करती है जब आप किसी इंटरव्यू के लिए जाते हैं। तो ये जो है ये पहली चीज़ है जिसको आप कह सकते हैं स्क्रीनिंग राउंड या फिर शॉर्ट लिस्टिंग राउंड या फिर फिल्ट्रेशन राउंड। ये 3 चीज़ें उनका मतलब एक ही है। कंपनी इसे किसी भी अंदाज में बता सकते हैं, बुला सकते हैं। तो ये 3 किस्म होते हैं इसके ज़रिए कंपनी आपका सेल्फ कॉन्फिडेंस जानने की कोशिश करती है। तो ये सेल्फ कॉन्फिडेंस आता कैसे है? आप बोर तो नहीं हो रहे? नहीं हो रहे? आप मेरे साथ ही हैं, सुन रहे हैं? शुक्रिया। अच्छा, देखिए, जैसा कि मैंने आपको बताया था, एवरेज कंपनी के राउंड्स होते हैं 2 से 3। और जहाँ तक MNCs का सवाल है, उनके स्टैंडर्ड्स के हिसाब से वो चाहे तो ले 7 से 8 राउंड या कभी 12 राउंड, कभी 13 राउंड, चाहे जितने भी राउंड वो हो सकें, वो ये जानने की कोशिश करते हैं आपके जो सलाहियतें हैं उन्हें जानने की पूरी मुकम्मल कोशिश करते हैं वो। इसी का नाम है सेल्फ कॉन्फिडेंस एवेल्युएशन बाय कंपनीज। कैन आई हैव द नेक्स्ट स्लाइड? देखिए, आप इस देखिए आप इस पिक्चर में क्या देख सकते हैं। जो बंदा बैठा हुआ है इंटरव्यूअर के सामने, वो अपने आप को किस तरह रिप्रेजेंट कर रहा है। देख सकते हैं आप, वो बंदा आई टू आई कॉन्टैक्ट बनाया हुआ है इंटरव्यू लेने वाले बंदे के साथ और अपना अटायर भी बहुत प्रोफेशनल रखा हुआ है, प्रोफेशनल लिबास में आया हुआ है वो बंदा। और उसके अंदाज, बैठने का अंदाज देखिए आप, उसमें साफ ये झलक रहा है कि वो बंदा सेल्फ कॉन्फिडेंट। तो ये जो है, ये हो गई आपकी पहली सीढ़ी। ये है आपकी पहली सीढ़ी जो आपका फ्यूचर डिसाइड करेगी, चाहे आप यहाँ पर सेलेक्ट होने वाले हैं या नहीं। ये आपकी पहली सीढ़ी है। अगर आप इसमें बल खा जाएं, अगर आप इसमें लड़खड़ा जाएं, तो आप अगली जो राउंड्स होते हैं उनमें जा भी सकते हैं या ना भी जा सकते हैं। ये डिपेंड करता है, इसके बारे में तो नहीं बता सकता मैं। तो देखिए, पहली जो चीज़ है इस पर ध्यान दीजिए कि अपना लिबास कैसा हो और अपना अंदाज कैसा हो, और जो इंटरव्यू बंदा करने वाला है उसके साथ आई टू आई कॉन्टैक्ट किस तरह बनाए रखें। अगर आप नोट करना चाहें तो नोट भी कर लीजिए जो पॉइंट्स आप देख रहे हैं।